हमारा घर में रोजो सोहर होई। प्रणाम नमस्कार भैया, हम भोजपुरी का एक शैलेश परवाना। आज के कॉमेडी शो में हम बात करे वाला बानी उहे दुगो स्टार जौन की एगो मौगा बाटे एगो मर्द बाटे। हमरा शो में आयल बानी तो लाइक करके जाई, हमरा शो में आयल बानी तो लाइक करके जाई, चैनल पर नहीं बानी तो सब्सक्राइब करके जाई। मौगा कौन है मर्द कौन है पहचान जाई, मौगा कौन है मर्द कौन है पहचान जाई। आई सर्वा मानी सच्चा नात मानी लेकिन रोगा लोग मान जाई। हम दिखावल चाहता नहीं कि पवन सिंह खेसारी लाल में विवाद का चलता। आज रउआ लोग के दिखावल चाहता नहीं कि पवन सिंह खेसारी लाल में विवाद का चलता। आज रउआ लोग से कॉल चाहता नहीं दोनों सरवा के बात का चलता। देखिए आज हम बतावतानी इस सरवा दुगो लइका पैदा कइले बा, तीन गो मेहरारू छोड़ देले बा। इस सरवा दुगो लइका पैदा कइले बा, इस सरवा तीन गो मेहरारू छोड़ देले बा। अब पहले केसरी पवन सिंह के बाबू कहत रहे, लेकिन कुछ दिन से रिश्ता नाता तोड़ देले बा। इस बात का मुझे बड़ा दुख लगा यार। कुछ दिन से गाना नहीं खे बाजत तो विवाद करता रह सा, कुछ दिन से गाना नहीं खे बाजत तो विवाद करता रह सा। ई दोनों सर्वा स्टार मिलके भोजपुरी के बर्बाद करता रह सा। एक बार कमेंट कर दी ई सर्वा मौगा हो, हम सच्चाई जानतानी। रउआ लोग के प्यार सने देख के दिलवा तो गदगद बा, लेकिन मनवा खुश बा। अरे मोदी जी ई रउरा कहल के फॉलो नहीं के करत। देखी सरवा के देखी का कहता, देखी का कहता ई वीडियो में देखी लोग कहत। हम चाहिए तो हर 9 महीना पर सोहर करा दी अपना घर में। अरे देख लो, अगर केहू के लगे ताकत होखे त करा के देखावो सोहर। एगो काम करो केसारी भैया, तू एगो काम करो, हम तारे के एगो राय देतानी। आई राय मान ले बनू त तारा बहुत बड़ा फायदा हो जाई। तू सुपरस्टार ना, तू विवादित स्टार नाम लिखवा दो। सुपरस्टार ना विवादित स्टार नाम लिखवा दो।